जोहार गे सनाम को इंगे सितरनी हासदा इन ऑफिशियल चैनल रे सनाम को सागुन दाराम और तेहन दना खान दाड़ा दाड़ा तीन हेज कना आदिवासी जन कल्याण जहां अना दा सतरागाछी लेके मेना आरकी तो नवा दा सतरागाछी रे जहां को आगु लेन खान गैस गोडाउन को लेया तो नोडे के खान आदिवासी जन कल्याण जहां गनते 24 टी ओड़ा मेना आरकी तो नोडे हेज कना नोडे के खान नवा बेतला कना आरकी तो नोडे के खान गेटा दुकान में साड़ी पांची साड़ी से आरो अनेक रकम नाना हुनर साड़ी को डिजाइन को मेना आमी पोरायनी और चलो नाखान पोरायनी दो अकय कनाय और उनी सलागे मन नेपामोआ और तेहन दो ना सतरागाछी रे माने 3 दिन खना नोआ साड़ी व्यवसा रे आड़गो कनाय आरकी चलो कते बन उपरुमोआ और माने अकय कनाय और तिसना नोआ लाइन रे आड़गो कनाय नोआ बिजनेस लाइन रे आरकी तो चलो नाखान कटी उपरुमोआ और आपे माने दिसम हर सामार कटी उपरुम में लेते या चलो जोहार गे नितुम बदम को जो राहिलेनी सतरागाछी आदिवासी कोऑपरेटिव जनकल्याण समिति लागला और निश्चय बारे में इतने 9 अक्टूबर का तो अक्टूबर दे 10 डिसेंबर होई ना माने मिड शर्मा हुयो कना नोआ अंते मा बिजनेस लाइन रे हेज कते आदो आम माने ओकल काम कुकु किदा ओकल काम मने होया मे जे इनका नोंकाना इन दे व्यवसाय रे आड़गोना चिकाते मने ते एक्चुअली सारी के तो चलता निजे जगह ते तेंगो ना बेटा कुकु तो थाहे कना किंतु परिवेश परिस्थिति खातिर ओने तो बांग होई कना कि चाकरी हो बा हायर एजुकेशन हो बा बिजनेस हो बांग होई किंतु मेटा टाइम एकते मने ना सेई ओना परिवेश परिस्थिति के लेके माने एमन एक परिवेश परिस्थिति के मने হয় যে জীবন तेंगो दरकार निजे जगह ते तेंगो आ शुधु इन मत दरकार संपर्क दिया निजे जगह ते तेंगो जहां बन जहां कमी तेगे बो लहा ओकय दो एंते व्यवसा दिक दिते नोंका साड़ी को से इसी पासा से जहां कमी कते गे माने मेका उनकन जगह तिंगु से जहां को सापा में सेरे तो दो तो उनका ना আর ইকোকে ওনাকে মনে হয় যে বাং ইকোকে সহজ এবং ইনি নিজের মতন করে এই পরিচালনা দাঁড়িয়ে একমাত্র বিজনেস এবং বিজনেস তো সার্ভিস আর আগে এরকম আরো নেতার নোয়া টাইমে দেখা গেল এরকম বিজনেস করা ইনার যাওয়া পরিস্থিতি আছে ওরা যাওয়া পরিস্থিতি ইনার যাওয়া ক্যাপাসিটি আছে তো ये तो बहुत बड़ा है कि जो तो ওনা হিসাব থেকে কি স্টার্ট अच्छा नहीं होय स्टार्ट करते हम ओकल का मुझे माने नोआ लाइन रे तो माने आरो जहां तिल्लो को मेना कोआ माने होयतो नोंका होयतो अब एजुकेशन दिक दिते होयतो को कटी तो तायम गया से उनको ओकल का भाबते नोआ एंते जहां लेका ते एंते काउडी को रोजगार दाड़ेया नोआ रे को हेक दाड़ेया माने भागिया से बड़ी का नोआ चेक নিশ্চয় ভাগে তো অবশ্যই হচ্ছে তখন মারান জিনিসে এত পরিশ্রম হয়ে এফোর্ট হয়ে আর এখানে রিসার্চ বিভিন্ন রকম যে বাং বাড়ায় করতে বাং ওকা তো ওখানে ওকালে কাল চাকরি করতে না ওকাল জায়গা না অনুযায়ী যদি আমি ঠিকঠাক রিসার্চ করতে পারবো না তো অবশ্যই সাকসেস করতে পারবো আর যদি মানে এখানে পরিশ্রম জাহাজন করা নিজেকে করা হবে নিজেকে যদি কিছু করা হবে তাতে মানে আম ওখানে সবান দোষ করে আজাদ করা হবে তো ভাগের হয়ে যেতে পারি না এটাই না লাভ এটাই না जतो অনেকে আপু ওনা তো মর্মতা লাগতে তো আমার মতো সব রকম দরকার কি তো কারো করতে চাই না তবে নিজে দিতে করা হলো माने आम नोआ लाइन रे आगु कते आम मने दा आम लेका आगु माने तिल्लो को नोआ का सो को हाय लेका आरो नापाया adigan ano to adigan মানে স্কোপ হবে না নোয়ারে মার্কেট মা adigan না এটা তো অর্থনৈতিক হচ্ছে যে পাহাড় দিয়ে কোন লাহা না adigan কোন লাহা তো পাহাড় দিয়ে তো ফ্যাশন নিয়ে শহর পাতে নিয়ে তো করা যাবো মানুষের থেকে টাকা পয়সা নিয়ে না তো আমি তো বাংলাদেশে বাবন মনে করতে ওটা তো না তো সেক্ষেত্রে যা মিশন মানে মনে হয় হয়ে যাচ্ছে যে বাড়তে পারবো लाहा दाड़े और मोबाइल नाखा नोडे तो साड़ी अड़ीगन में लोकान तमा और आम ओका पर जहां पर मिली गया साड़ी को হ্যাঁ দিগরে মানে বিভিন্ন রকম এক্সিবিশন তো তাই নাম এক্সিবিশন করে দিয়ে अच्छा তো তোমরা সঙ্গীত তো সম্বন্ধ কম কেন আর কি আর মোটামুটি কলকাতার মধ্যে রেখে যে কিন্তু কলকাতা বেস্ট থেকেই না বিজনেস হচ্ছে কলকাতার মধ্যে যে কোনো এক্সিবিশন তো তাই না আমরা হলো চালা দিয়ে আচ্ছা কলকাতা মানে হার पटा तो मिली गया হ্যাঁ পাটা বিদে নিয়ে নিয়ে দাও বাধা হয়ে সেকেন্ড টাইম হয় না খুব ভালো রেসপন্স নিয়ে আমাকে আর কলকাতা আমাদের খুব ভালো রেসপন্স तो माने नोआ पर लुगुबुरु दाराय kan तमना लुगुबुरु तो मिली आसे बा एक्चुअली चलता है संगी संगी जा
बोर्ड एग्जाम में अच्छा अच्छा ओना कारण ते नियर सेरमा ते तो बन चला माने निये बच्चों तो खाली कम दार की itu kan sama kondo lugu चला plan bana तो ना हो सक्सेस हो अच्छा जहाँ को नोडे साड़ी को हतावा नोडे दो माने आम माने ऑनलाइन ते जहाँ बुकिंग आको से ऑनलाइन तो यदि जहाँ उदु कते हता सनाया ताले ओना गाना आसे बना हाँ अवश्य अवश्य फोन नंबर 8420102285 नौ नंबर पे कांटेक्ट करते पे नौ तो व्हाट्सएप नंबर है तो व्हाट्सएप से ऐसे कांटेक्ट करते हैं नोआ ना का नोआ वीडियो ना डिस्क्रिप्शन रे नोआ नंबर दो खाना पे नेल तबना और एम तबनी ना का ओना चला को परदम को मनते इना बाकी फेसबुक आ दो फॉलो करे अच्छा माने पोदा मुर्मू फेसबुक पेज में ना बाबा पराई अच्छा पोरानी परदम को तो इंस्टाग्राम अच्छा पोदा मुर्मू को इंस्टाग्राम रे और पोरानी दो फेसबुक पेज रे कपड़ो दाड़े आ मिया विभिन्न साड़ी को कलर को कॉम्बिनेशन करते जहाँ माने उदुगाय आदि नापा नापा साड़ी तो चलो खान बारह साड़ी बन नेल लगे चलो कल खाना नवा नवा कलेक्शन आगू करा आरती ना अधिकतर कलेक्शन तो ना एक्चुअली चिकन ना सोडा में तो अदो ना को कोई चिकन को नेल लगे तो इखना सोर साड़ी किरिंग हेज कना नोडे और बापला लगी दाले ना बोले अगुई लगी दा और उनी बकरा साड़ी ना हता लगे पंची साड़ी को और सोरहाय नोआ 17 ची सोरहाय नो सेटर 17 समय 9 तारीख और ओना लगी तना खान अडी आइनो साड़ी उदु करा चलो कटी साड़ी बन नेल लगे अच्छा ना हाथ का बटन में ना सादा चिकन नोआ तरह आचल कना कोडा कोडा हो और इन ये ते दो बॉडी ते दो नोंगा माने बोंगा रे गुरु रे माने नोआ को हरो कनो आरती अड़ी ना नो को तो लेता तो हो और नेता तो नेल नेल ते दिन दिन ते माने माने नोंगान साड़ी को गे बन बांधे दा और नो तो एतो kan जेलिंग हो बहुत तो kan नोआ तो ना नियन बापे नोआ दो इया आचल कना असल कना और बॉडी ते दो नोआ कना नोआ तोरा ऑल बॉडी के कमी दो मेना नोआ बुटीक मेना नोआ को ये गनों दो मोटामुटी मोटामुटी इंडियन तो 500 माने 500 को नहीं होते 550 600 700 750 माने 1000 1100 1200 থেকে ভাগে ভাগে শাড়ি আর আমি টাকা পর্যন্ত শাড়ি আমাদের মধ্যে সাদা আছে পুরো সাদা চিকন নোয়া মিটাং নেল কাপে সাদা চেতান রে আর এটা সাদা চিকন अच्छा নোয়া মিটাং নোয়া সাদা চেতান রে আর বডি সেট দো কান নংকা ওটা বডি করতে না ওনা দো বডি সেট কানা আমাদের লাগাছে latar sen পুরো আমাদের সাদা চিকন জায়গা মানে পরে তো অনেক ট্রাভেল করতে নোয়া নেল কাপে নোয়া আডি চরম গেল কানা নোয়া সাদা চেতান রে মানে কুড়ি বললো বাং করলে মানে শাড়ি আর গয়না তো লম্বা দিয়ে আর কি মানে শাড়ি হয়ে নেল লেখানে হাতা শোনা अच्छा बेटे जहाँ सोना दिसे बेटे उन्होंने तुम कलेक्शन में देखना ना सराय दिसे काते जहाँ को पे हाता तबना कोलकाता खन यहाँ सोसाइटी में मेना के आपको 17 चिर पे हेक दाड़े आ नोडे खना हलवारी साड़ी पे फोन नंबर कांटेक्ट करते पे हेक दाड़े नोआ दो नोंका के ऑल बॉडी कमी मेना नोआ दो होय तोरा नेल दा पे नोंका आ नोआ आचल कना माने आंचर कना आरती अन किने कना और आजकल रे ऑनलाइन का झालो ओ नोआ दो नोआ हो माने नोआ दो आंचर रे नेल दा पे चलका जुलु कना आदे नोका नोआ चिकन कलर माने नोआ चतर जतो रकम कलर के मेना दिनो कलर मेना हो ते नेल दा नोआ दो हेंदे हेंदे तो बांटा ना नोआ दो ग्रीन चिता रे आरती और नोआ दो हेंदे चिता रे दोने तो ग्रे कलर ग्रे चिकन नोआ दो ग्रे और नोआ दो ग्रीन चिता रे अच्छा नोआ चिकन नोआ दो होय ग्रे चिता जहां और फुल दो नोंका नेल बापे ऑरेंज कलर कना माने ऑरेंज मेसा करते नोआ कॉम्बिनेशन करते नोआ कलर आज झालो पे नेल बा एकरा एक कमी माने नोआ तो बहुत
আর বডি দো নংকা বডি দো নংকা Anti ko kami na naman, yung সম্বলপুর ডিজাইন সম্বলপুরি সম্বলপুরি ডিজাইন নয় নেল দাপে নয়া দো একদম সম্বলপুর নয় ডিজাইন আর কি যারা শাড়ি নয়া কো গরম ছিল নয় পয়সা 1000 টাকা নয়া দো হাজার মধ্যে নয়া না গনম ko আর ভিতরে আডি আডি ঠিক নেলক কানা কুটি কামি দে বুটি কামি না গোটা বডি গে মেনা কামি আর সেটা মানে আরাক চেতান নাডি হইছে মানে না বহু তো আডি ঠিক যত পারবে না মানে কুড়ি গিদ্রা সব না বহু हो और कुड़ी गिद्रा को हरो लेकिन आडी सॉफ्टा आडी नरम पतला भारी बा मुझे नवा साड़ी अच्छा नवा को ये करते हो और ओकल kana saya साड़ी bukan dapur anu kan अच्छा नवा हो नेल लपे नवा ये ada nama duty free मुक्ति प्रिंट में ना नवा हो आडी सब गे नवा हो सब ada body kana no नवा दो आचो kana ada color में ना भी लोगों वो होता है color में যখন গে কালার হিজুয়া বিভিন্ন কালার মানে ইয়ে কাতে মানে ফটো কাতে আমরা ইয়ে हाँ इन्हें फेसबुक पे फेसबुक पेज रे फॉलो पे বিভিন্ন যখন কালার হিজুয়া নানা নানা কালার যখন আগে उन समय কালারে এমা আর আমরা আপে पे চেঞ্জ করে আপনি কালার को और व्हाट्सएप पे हो যদি आपको कांटेक्ट किया फोटो और ফটো কাতে ইয়ে করে আপনি और और जो लगता है ना वो हम নোয়া হং বুটি কামি কানা নোয়া দো কোল কানা আছি আচল কানা আচ্ছা আর মতে ইয়েতে তো ভিতরে জমিন তে তো নোয়া কানা वाला कलर में ना और बेटा खाली कलर इंग्लिश कलर মানে আদি গটাং কালার কালেকশন করাই আছে कलर में लगता है নোয়া নিয়াল কাপে নোয়া আচলতে এটা নোয়া মোটামুটি না করে যত 750 অনকা মধ্যে अब सोरा उनको लोग किसी तो डिस्काउंट तो रहन दिया है कुछ तो रहन दिया है jahay ko sari bapti di kita ar dito tamo ko gapamnya mane 9 tarik 17 kasi soray kana honak na bagi collection mena sari na hata dari ape अब वो सोरा सफेद की सोरा पे क्यों रहा है मुझे लगता ada lahar do inyo bany iya kada ado disam punta do mane joto apara pun disam ko mon jalan to ar ada nak kan jahas soray sini ada soray menaan तो हमारे जहाँ को साड़ी को पहता तो साड़ी को हटाता हूँ अच्छा नवाज का आगे का सिल्क को इनका नाम अच्छा आलरेडी नहीं चाहिए ना ड्रॉ को तो डिजाइन कर देना आलरेडी कम बजट में दे कम बजट में प्लेन चाहिए अड़ी वाला प्लेन को होगा कलर में देखो मैंने प्लेन चेता रखो मैंने प्लेन दो चेमो ये बनवा मैंने इन्हें गान तो मिला नहीं चेक चेका अदो बिकिलो तो काज करा दो बनवानी नोदो प्लेन चेता रे नोआ को तो रेंज तो कम दिया अभी बार मैंने एकदम प्लेन को जो क्या तो इनमें आचल ते दो ये मना आचल तो काज करा दो विभिन्न रकम रेंज है हो नोआ तो बिजन 400 500 पर क्या पते आपकी आपको तो साइड सी और जो सिल्क का हम बहुत दिया सिल्क मैंने रेगुलर साड़ी ना दोनों के लिए काटा सिल्क का काटा स्टिच नोआ तो सिल्क सिल्क चेता रे काथा स्टिच नोआ तरा कलर में ना आता नोआ तो विभिन्न कलर में आती और एक कलर नोआ ना कलर पे ये दा हमें तरा आता मैंने कलर विभिन्न कलर में ना नोआ तरा नोआ तो कलर
कलर में ना अच्छा नवा तो चेक साड़ी नवा तो गादोआल कॉटन गादोआल नवा तो कॉटन का दवा आदो रेगुलर साड़ी तो किंतु झोटो जे ब्लाउज पीस स्टाइल का नंबर नो तो माने बुटी करा में तो बुटी टाइम में ना और किसी तो माने पूरा बॉडी के पूरा प्लेन है अच्छा माने नवा तो बॉडी तो प्लेन है ना नवा तो बुटी में ना अच्छा बूटी बुटी में ना नवा तो सब का है अच्छा प्लेन हो ना और संते नवा तो आचो नवा तो तरह आंचल के नवा तो ब्लाउज नवा जिनिस के नवा तो तरह आंचल মোটামুটি যত রকম শাড়ি গে रेगुलर साड़ी আছে তো রকম মোটামুটি 500 550 থেকে আর এক আর গাদোয়াল লাগে অনেক ডিজাইন কালার তো নোয়া হওয়া আড়ি চরম ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱧᱮᱞ ᱫᱟᱯᱮ ᱮᱠᱫᱚম ᱪᱮᱠ ᱪᱮᱠ ᱢᱟᱱᱮ ᱵᱷᱤᱛᱨᱤ ᱫᱚ ᱥᱩᱵᱤ ᱥᱩᱵᱤ ᱪᱮᱠ ᱪᱮᱠ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱱᱚᱣᱟ ᱥᱟᱥᱟᱝ ᱢᱮᱥᱟ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱪᱮᱠ ᱟᱨ ᱵᱮᱥ ᱯᱚᱨ ᱠᱚ ᱟᱹᱰᱤ ᱪᱚᱨᱚᱠ तो ñel kita bom adi chorok chorok sari mane sari tile ñela adi amda sari ñela কটন কেরালা কটন হ্যান্ডলুম সে কেরালা কটন আর এটা তুমি কি দেখো না সাদা স্ট্যান্ডার্ড জানি কোকো না kuni gidra ko bangan nong kantala ko mo kusi তো নরমাল সিল্ক না হ্যান্ডলুম সে খাবার তো তো না আমরা কিছু সে noa do tisu sil no গ্রাফিক সবকিছু ওখানে noa do mane glaze chok chok kana sari থেকে পপা adi amda sari আমরা যেমন ভাগর করেছি মিক্স কালার bhagalpur sil ভাগর মিক্স কালারে আর নোটা তো যেমন একটা ডিজাইন में ना noa do bhagalpur sil डिजाइन में ना शुरू कर মানে নাহা পর পড়তে তো মন কাটবে তো নোয়া হাট মধ্যে না নোয়া বে চেলকা বানু হাজার এগারো সেন্ট মানে যাহা দিলে এমতে শাড়ি নেব হয় না মোটামুটি এর ভিতরে হ্যাঁ এমন যে বাজে খুব বেশি কারণ আমাদের এত না তো ঠিক গিয়া আদি আমা শাড়ি ko নেব হয় না আর আদি আমা শাড়ি না তো কাটি কাটি না আমি কালার আর মানে ওকান হাতা ওকা বই হাতা মানে ইয়ে মানে নেক গে দানা আগান आज মানে আপনি ডিজাইন সেটা तो नॉय तरह नॉ साड़ी को नेला नॉ हो अड़ी तरह ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ আপনি एप्लिक और को जो कम तो वैसे मतलब ठीक है देखो अच्छा नॉ दो माने ती ते काटे नॉ को सेलाई में साड़ी कपड़ को बस नॉ हाड़ी भाली कलर करना और को जो ठीक है नेल दा पे और ना कोलकाता भागे भागे साड़ी मतलब हावड़ा ब्रिज से को बनाओ का माने कोलकाता में चेक करना जतो गे ठेला गाड़ी में ना आज আমরা তো বুটি শাড়ি বানা अच्छा एंडुल से पानी बुटी साड़ी কালার মানে हाँ हाँ विभिन्न कलर में तो ठीक गया अड़ी आमा साड़ी नेल हुईना और चलका साड़ी को नेल केदा और जहाँ को साड़ी को हता खान एकदम माने फोन नंबर पे फोन तबन पे और बिजु तबन पे और नितो दो खान वहाँ दो माने जहाँ आदिवासी जनपद ना दो खान नितो दो रूम रेगे ये इधर माने ओड़ा रेगे दुकान पाया আপনি কালেকশন को নেলা কিন্তু ফেসবুক পেজে जहाँ को कलेक्शन पे नेल अनदा फेसबुक पेज रे चलाता मुझे इंस्टाग्राम रे होकर फॉलो करे इंस्टाग्राम दो पद्दा मुमु मेंटे मेना और फेसबुक पेज दो परानी मेंटे मेना और को फॉलो करे व्हाट्सएप पे उनका 8420102285 अच्छा नंबर व्हाट्सएप
ᱨᱮᱱᱟᱜ ᱱᱟᱢᱵᱟᱨ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱚᱱᱟ ᱨᱮᱦᱚᱸ ᱯᱮ ᱚᱱᱟ ᱧᱮᱞ WhatsApp ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ। ᱨᱮ ᱯᱮ ᱠᱚᱱᱴᱟᱠᱴ ᱠᱟᱛᱮ ᱱᱚᱰᱮ ᱦᱚᱸ ᱵᱤᱵᱷᱤᱱᱱᱚ ᱨᱚᱠᱚᱢ ᱴᱷᱤक ᱜᱮᱭᱟ ᱦᱟᱛᱟᱣ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱠᱚ ᱱᱩᱭᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱮᱱᱛᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱚ ᱠᱩᱥᱤᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱡᱚᱛᱚ ᱜᱮ ᱵᱩᱜᱤ ᱵᱟᱹᱲᱤᱡ ᱠᱚᱢᱮᱱᱴ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ ᱞᱟᱹᱭ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ ᱟᱨᱚ ᱱᱚᱣᱟ ᱧᱮᱞᱛᱮ ᱟᱨᱚ ᱮᱴᱟᱜ ᱮᱱᱛᱮ ᱛᱤᱨᱞᱟᱹ ᱠᱚ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱮᱱᱛᱮ ᱞᱟᱭᱤᱱ ᱨᱮᱠᱚ ᱵᱤᱡᱽᱱᱮᱥ ᱞᱟᱭᱤᱱ ᱨᱮᱠᱚ ᱦᱮᱡ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱷᱟᱱ ᱟᱹᱰᱤ ᱱᱟᱯᱟᱭ ᱢᱟᱱᱮ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮ ᱡᱚᱛᱚ ᱜᱮᱵᱚᱱ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱟᱱᱟ ᱚᱱᱟ ᱢᱚᱫᱽᱫᱷᱮ ᱨᱮᱦᱚᱸ ᱟᱨᱚ ᱚᱠᱟ ᱞᱮᱠᱟᱱᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱜᱟᱱᱚᱜᱼᱟ ᱚᱲᱟᱜ ᱥᱚᱝᱥᱟᱨ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱛᱚ ᱡᱚᱛᱚ ᱜᱮᱵᱚᱱ ᱪᱮᱥᱴᱟᱭᱟ ᱟᱨ ᱱᱮᱛᱟᱨ সুবিধা kana যেমন অনলাইন প্যাটার্ন এটা তো আরো হোয়াটসঅ্যাপ যোগাযোগ করার মাধ্যমে সুবিধা সোশ্যাল মিডিয়া মেটা নয় তো আবো আদি হোয়াটসঅ্যাপ কোন কন্টাক্ট করে আদি মানে তো সঙ্গে আদি যেমন ওটা অসুবিধা থাকে না নিজেরা দোকান বান পায় না কেন হোয়াটসঅ্যাপ কিন্তু তো অপশন নো কারণ ফটোগ্রাফি সোশ্যাল মিডিয়া দেখো আদি হোয়াটসঅ্যাপ আমার নিজেরা প্রোডাক্ট তৈরি করে নিজেরা কাজ তো এটা তো মানে এটা খুব ভাগ পরিশ্রম তো মেনা অবশ্যই মেনা পরিশ্রম তো হয়ে গিয়া যে কোনো কাজে রেগে বাম পরিশ্রম লেখান তো আমরা যে কোনো বাম নিয়ে যাওয়া আর সারিগে আম নিজেতে জাহায় এনতে নৌকা এনতে কামি কাতে বন উঠে দাঁড়ায় এখন তিনটে তো মানে তিনার গরম বুঝা যে বেকার তাহে কাতে মানে ওরা সংসার না যত কামি কাতে যে নয় মিটান নৌকান লাইন রে নয় আড়গো কনায় আদি সাহার না গে নওয়া আর চালা ইদি তাবন মে আর নৌকা ভাগে ভাগে কালেকশন আদি তাবন মে আরো মারাং তেন নডে খনা আম আরো চেতান से রাকাম মে আর নেলতে আরো কো হিজুয়া ঠিক গিয়া আরো তেহেñ লেকা দো নডে গে আর নওয়া ভিডিও যেটা নেলে তাবনা ñel kate comment kate lay tabon pe ma enkan in pata khona mana aima sarha jawa আর ape ko hon jawa ape ko salam ko di jawa আর Instagram पे तो उसे ñel kate ekdom lata ka tahe rakha আর ফোন নাম্বারতে কন্টাক্ট कर আর যেটা হকেন রিকোয়েস্ট সেক্রেটারি হাজবা অফিসিয়াল nya official chipe onara ñel pe আর follow pe subscribe pe like pe share pe comment pe আর kal ka pe ente ñel kida buge badi ñel ka বড় বাড়িতে তাই নিয়ে comment ko বড় বাড়িতে তাই নিয়ে আর কোনো তো মানে যাহা যদি ko সাকা ka bajiban ang mga technique kan dawa nung katakan ko lang kan magyan mga ko sa disenyo hoy aro dis pe em dara kan aro napay aro na pa hoy nung tahan ka din ako মানে বুদ্ধি দিছে মানে আরো ওকা লেকাতে মানে লাহা দাঁড়িয়ে আরো ওকা লেকানা এনতে আগু লেখানে আর কি আর এটা জানি না মানে লাস্ট প্লেতে রাখি যে নন মিশন হইতে তো মিশন মানে হঠাৎ করে নাডিগান সামনে যাও করা যেমন সাথে ইনসিডেন্ট হয় বললাকাদেন হয় লাস্ট যত অর্গানাইজেশন বন্ধু বান্ধব যত লাগে সামনে যখন যখন কইলো না মানে আগু কিদায় কিছু কইলো কিছু কথা হয় কাটিয়া কালের সঙ্গে উকদা কিন্তু আলে হো এটা জায়গা করে ইয়ে কাতে মানে নডে হো আলে হো আড়ি গান সাইলে হাতাও কদা নিচে কোনা এখন আবো এটা তিলে হপনে নডে নডে ইয়ে ইদা আর কি দোকান যায় তো আবো को আপনার को যদি বাম হাতা মানে এটা হল বাড়ি খরচ করে করা তো উনকা কাতে গে আলে হো মানে কাউডি দিয়ে তো বাংলা সাপোর্ট করে আর কারণ হয় যে মানে হাতা করালে আর কি বড় মোরাল সাপোর্ট মেন্টাল সাপোর্ট যে ঠিক है আম তিগুন আলে না লে আর সাথে কাছে কেন হয় যে ফ্রেন্ডস গ্রুপ আদর ইনভিটেশন করে আলা তাছাড়া ইনভাইট করা যা সোশ্যাল মিডিয়া তে তো মনে কোনা সাপোর্ট নিয়া আদি আদলে যে হয় তিলে ওটা কাম করে দেন বাবা সাপোর্ট কিন্তু ইঞ্জিনিয়ার কে যদি পাবেন সাপোর্ট নিয়া আমরা তো না কিন্তু তো আমাদের সালাই চালা করতে আশা করি যে পাহাড় কোন কি রাহা হেলেন না যদি বাবা নেগেটিভ তো রকম চিন্তা কোন চিন্তাই না অবশ্যই ভাগে গলি যে কোনো কামি কামি বাং বাং খাটোয়া কামি ছোট কামি মারা না আবো মানে মনে কাতেন ছোট লেখা মানে যত কামি কে সাস আজ কোনো কামি আপনি যদি অ্যাক্টিভ করতে হয় না ধরা করতে হয় না তো যেমন কিন্তু মনে একটা যাবো আরো বেশি কামি দাঁড়িয়ে না সংসারে গিয়ে কামি দাঁড়িয়ে মানে সংসার হল হয় বড় মানে এম দাঁড়িয়ে আবো না কি ঠিক আছে সালাম করে মা জোহার আদিগান সারা আদিগান যখন